बाकी जे दुरेर पब्लिक छ वोन कार्यक्रम काई चालू काई समजरो कोनी। करताणी ज्यादा काई वेळ न लेता तेती भजनेर वेळ छ। आणि एज वेळेर माई आपण संधी साधा करा, ईश्वर सेवा बापूजीन प्रार्थना करा आणि आजेर कार्यान सुरुवात करा। जगद्गुरु सेवालाल महाराज की, गोपाल कृष्ण भगवान, गजभाऊ कचल, स्वारस्य भगवान की, संत शिवचरण महाराज की, माऊली महाराज की। ओ बापू लागी तारी बनाती दया, भावा भरो मने माई रे। बापू लागी तारी बनाती दया। ए बापू लागी तारी मना। ए बापू लागी तारी मना प्रीत। बापू लागी तारी मना। ए बापू तारो निरमळ भाव। वा रे वा। दीन दुखियान तू तो पाव। वा रे वा रे वा। भगतेरी रखाडी जी जी। ए बापू लागी तारी मना। हो, बापू तारो निर्मळ भाव, दीन दुखियान पाव, पण भक्तेरी रखाडी जीत दयाळा, भाव भरो मने माई। आज आपण मनेरे माई भाव लेताणी आज ये पवित्र भूमी पर आमेले, पवित्र भूमी पर बेटा करन लाचारेरी आशा मिटाई। जोते माई जोत जगाई जी। बोल बाई बोला। अरे कर छेनी भेद भाव दया। ए बापू लागी तारी मना। ए लाचारेरी आशा मिटाई जी। बोल, बोल। जोते माई जोत जगाई जी। वा रे, वा रे, वा। तारे कर छेनी भेद भाव। ए बापू लागी तारी मना। ओ, लाचारेर आशा मिटावछ, जोतेर माई जोत जगावछ, पण तारे कन भेदभाव छेनी, केरे कन भेदभाव छेनी। ईश्वरसिंह बापूजी चलेगो, शिवचरण बापूजी समाजेर माई संत आवगो। आज शिवचरण बापू तमारे हमारे हमें चलेगो, परंतु माऊली बापू आपणे समोर छ, अन ओरे कन भेदभाव छेनी, पण तारे कन छेनी भेदभाव दयाळा, भाव भरो मने माई। करताणी जगदंबा तारे साथे माई। नगारा आवाज। दिजी ध्यान त्रिलोकुरे माई। बोल, बोल। दासेरी मिटाई जी खंत। ए बापू लागी तारी मना। ए जगदंबा तारे साथे माई। दिजी ध्यान त्रिलोकुरे माई। वा रे, वा रे, वा। दासेरी मिटाई जी खंत। बापू लागी तारी। ओ, जोतेर माई जोत जगायवाळो, दासेर खंत मिटायवाळो, असो तमारे हमारे समोर माऊली बापू छ। ईश्वरसिंह बापूजी के भजनेर माई के लागो। काई क्यो? सदा फकीरी मन दिलगीरी। हर देव गोविंद रे। सदा फकीरी मन दिलगीरी। हर देव गोविंद रे। सदा फकीरी। ईश्वर भगवान की जय। विराम। जय सेवालाल, जय सेवालाल, जय जय। इनु 135वी जयंती महोत्सव कार्यक्रम छ। तरी सारी हरिभक्त पारायण भजनी मंडळ व शे ईश्वरसिंग बापूजी, शिवचरण बापूजी भक्तगण, शेन मारो जय ईश्वर, जय सेवालाल। आज जे आपण म्हणजे स्टेजेप उभो छू, आज जे म भजन बोलरो छू, भजन म एकच मनक्यार प्रगती बोल पायो। अन ऊच मातोश्री लक्ष्मीबाई शिवचरण पवार, उंदुर प्रगती जाण भजन बोल पारो छू, वो शिकाय मन। वो कतको गे कार्यक्रम ना, कार्यक्रम जाऊस तो गे, दी तीन छिचावर भजन बोलरे केला, ती शे छिचावर भजन बोलस केला, तो महाराज छोरा आहे केला, तू ही भजन बोल केला। तो म शिकवू छू केला, चाल केला, भजन शिकाई, अन आपण सुद्धा भजन बोलरू छू। उंदुर प्रगती भजन बोलरू छू। सबसे बड़ी पृथ्वी है, सबसे बड़ी पृथ्वी है, पृथ्वी कहती है मैं बड़ी, मैं बड़ी। पृथ्वी काहे की बड़ी? वो तो शेष के माथे पर खड़ी। तो शेष भगवान कहता है मैं बड़ा, मैं बड़ा। शेष काहे का बड़ा? वो तो शंकर जी के गले में पड़ा। तो शंकर भगवान कहता है मैं बड़ा, मैं बड़ा। शंकर काहे का बड़ा? उसका कैलाश पर्वत रावण ने उखाड़ा। तो रावण कहता है मैं बड़ा, मैं बड़ा। रावण काहे का बड़ा? वो तो राम जी के एक बाण से उड़ा। तो राम भगवान कहता है मैं बड़ा, मैं बड़ा। राम काहे का बड़ा? वो तो हनुमान जी के हृदय में खड़ा। तो बड़ा कौन? हनुमान जी। भक्त ही बड़ा। भगवान से भक्तन बड़े, कह गए संत सुजान। फूल बांधे रघुबीर, चल कूद गए हनुमान। भगवान ती भक्त ही मोटो रच, कारण ई घणमोट भक्ती करच, वस भक्ती करणू मांगच। शिवचरण बापूजी केगे, ज्वाला भड़की भक्ति की, त्यागमयी शक्ति की, शिवचरण शरण ईश्वर की, वाणी प्रगटी शिव शक्ति की। कारण भक्ती करणू मांगच, भक्तीर ज्वाला भड़काणू मांगच। कारण शिवचरण बापूजी आपणे सारू एक भजन काढगे। कर भगती, भगती। कर भगती। पुंडलिक वेगो मोठो भक्त, माता पितारी सेवा दन रात। देवदासन आयो स्वर्गेती। 101 रुपया सन्मानित। धन्यवाद, धन्यवाद। संतोष भाऊ राठोड कुडा, इनूर सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। शेषराव जाधव केहाळ, इनूर सामती 101 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, कोई दूसरा ही खाएगा। खाली हाथ आया है और खाली हाथ जाएगा। खाली हाथ आया है और खाली हाथ जाएगा। जब तलक ये सांसें हैं, तब तलक ये रिश्ता है। जब तलक ये सांसें हैं, तब तलक ये रिश्ता है। सांस जिस घड़ी टूटी, सांस जिस घड़ी टूटी, रिश्ता टूट जाएगा। तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, कोई दूसरा ही खाएगा। खाली हाथ आया है और खाली हाथ जाएगा। तूने सबके जख्मों पर रखा हर घड़ी मरहम, तूने सबके जख्मों पर रखा हर घड़ी मरहम। बाद मरने के तुझको, बाद मरने के तुझको कोई रख ना पाएगा। तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, कोई दूसरा ही खाएगा। खाली हाथ आया है और खाली हाथ जाएगा। जीते जी तू माया में राम नाम को भूला, जीते जी तू माया में राम नाम को भूला। मौत का समय आया तो, मौत का समय आया तो राम याद आएगा। मौत का समय आया तो राम याद आएगा। तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, कोई दूसरा ही खाएगा। खाली हाथ आया है और खाली हाथ जाएगा। आपण जे कमायचा, हो दुसरोच खायवाळा। खाली हात आयचा आणि खाली हातच जायवाळा। बापूजी के, कर सत्संग अभी से प्यारे, नहीं तो फिर पछताना है। खिला पिला कर देह बढ़ाया, उसे भी आग में जलाना है। पड़ा रहे। हा, अर्जुन आडे हसतोरा ये भाऊ सामती 101 रुपया भेट छ, धन्यवाद। भास्कर महाराज, इनूर सामती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। हा, प्रीती चव्हाण, सुभाष चव्हाण ये ताई सामती 201 रुपया भेट छ, धन्यवाद। येईल भया। शे, यातच छोड जायचं। अब लास्ट भजन बोला, टाइम ज्यादा छे, वो बोल लीधे आपण पहिले। चली जाव मूरती रे, जाव फिरती। चली जाव मूरती रे, जाव। आछो कामनी चले मरम। परहितेर करजो काम। संतेरी फिरती ते वेरे। सामती 51 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। दादाराव आडे, घेवंडा, ये सामती 101 रुपया भेट छ, धन्यवाद। ईश्वर सिंह भगवान। चलो। जय संत सेवा। मीराबाई विठ्ठल राठोड, शंभू सावरगाव। चलो मीराबाई। मीराबाई बादे हमार मदन महाराज वीर पांगरा, ओर बादे हरदास चव्हाण गोदेगाव, तयार रो। विष्णु महाराज घेवंडा, 51, इंदूर सामती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। धोंडगे सर, जिंतूर, यांच्याकडून 101 रुपयाची देणगी, धन्यवाद, धन्यवाद। हा, आत्माराम, आत्माराम सुनियो। आत्माराम महाराज क्याळ, ये सामती 100 रुपया भेट छ, धन्यवाद। युवराजन, जो। आतेन जो, आत्माराम सुनियो, आतेन जो। ओडी चल दो। बादेम अलाउन्सिंग कर कोई दिए तो बादेम के दियो।